आज क्रांति ब्लॉक कर आनंदपुर चाय बगान प्राइमरी स्कूल में माल विधान सभा पश्चिम मंडल एसटी मोर्चा कमेटी कर गठन होला। इस सभा में उपस्थित रहलन माल पश्चिम मंडल कमेटी मेंबर हरीशपाल उरांव, राजाडंगा अंचल कन्वेनर भारतीय जनता पार्टी सपन कौर, एसटी मोर्चा प्रेसिडेंट माल पश्चिम मंडल बलिराम एक्का इत्यादि शामिल रहला। पूरा रिपोर्ट देखे कर लागिन रौरे मन बनल रहा जोहार डुअर्स के साथ। यहाँ मीटिंग रखल गेलक तो मीटिंग तो का कारण से रखल गेलक तो मीटिंग के बारे में तनिक हमें डिटेल जाना। अच्छा, सबसे पहले तो मैं हमनकर जोहार डुअर्स के बहुत बहुत धन्यवाद चाहूँ जो हमनकर मीटिंग के कवर करे अलग। तो ऐसे हमनकर मीटिंग रहे, हमनकर मेन मुद्दा रहे जो हमनकर एसटी मोर्चा कमेटी कर लगी हम बैठल गेलक। एसटी मोर्चा कर कमेटी हम गठन कर ली, बहुत अच्छा लगला आनंदपुर चाय बागान में जो हमनकर एसटी मोर्चा प्रेसिडेंट के हमनकर श्री बलराम एक्का उकरे खुद कर बागान में रहे मीटिंग और कमेटी हमनकर गठन हो गेलक। एखन हमनकर जो कमेटी के हम ब्लॉक में जमा दो और एक उमन आदिवासी समाज कर विकसित कर ली के उमन काम के करबे, ये रहे हमकर मुद्दा। मोर नाम हरीशपाल उरांव। ये मीटिंग के बारे में रखल रहा जे कि मैंने एसटी मोर्चा कर जे कि प्रेसिडेंट दल गया हमके जो बलिराम एक्का है को मैं आनंदपुर चाय बागान कर। तो हम सबके लड़का जो प्रोग्राम जो मैं रखला है जे कि मैंने आज एसटी मोर्चा ओबीसी मोर्चा दुनिया किसी के मोर्चा बनाए के रही है। आज हमके एसटी मोर्चा कर प्रेसिडेंट दिलाई मैंने से कर रही कि हम सबके बुलाए रही उमन के कि मैंने काम करो के नाम जेका जेका जे हमका बॉडी में है कमेटी बना ली से कमेटी के हिसाब से। भारतीय जनता पार्टी एसटी मोर्चा प्रेसिडेंट जे मीटिंग रखा है मीटिंग के बारे में दो शब्द का। आजकर मीटिंग रहे माल पश्चिम मंडल के सब मोर्चा मान होत रहे, किछु किछु हो गलक। तो एसटी मोर्चा के एखनो नहीं बन रहे तो हमनी के प्रेसिडेंट के कही जे प्रेसिडेंट तो मोर्चा के बनाओ। आज आनंदपुर में बैठ के माल पश्चिम मंडल कर जितना कार्यकर्ता है 16 जन हमनी के नियम में 16 जन लागल बैठ के कमेटी को बना दिली। मोर परिचय राजारंगा अंचल कर कन्वेनर। पार्टी का मेंबर कार्यकर्ता के हिसाब से एक तो बात एक काम आज हमनी का भारतीय जनता पार्टी कार्यक्रम मकसद का है कि सबे डाला था जे दुर्नीति का कारण से सब हमनी भारतीय जनता पार्टी का थी। आने वाला काल में हमने कर बूथ जितवाई पड़ी तभी हमने के तुम ताकत अभी बिना पंचायत करने को कर नहीं पाओ। एक जोर सबके ही एक जगह वोट देख पड़ी। टीएमसी का पंचायत देख दिली, सीपीएम का पंचायत देख दिली, कांग्रेस का पंचायत देख दिली, एक बार बीजेपी का पंचायत कम से कम देखो। आने वाला समय में हमने सबके एकजुट रह के वोट दे के ताकि आने वाला 3 महीना बाद इलेक्शन है तो कल हिने होने के बात सुन पा। आज अगर 10 रुपये 20 रुपये 50 रुपये दबा वोट के दे दबा तो 5 साल हो लगा होगा। 100 लेकर पैसा भी जाई, धार का पैसा भी जाई, टोटल सब चीज़ चल गई। पहले मैं आशा करूँ कि तनी से उम्मीद करूँ कि आने वाला समय में भारतीय जनता पार्टी का बीजेपी का पंचायत यहाँ बना ताकि हमने राजाडंगा अंचल में अगर हमने जीते सकली हले हमने यहाँ से प्रधान का अरे डिमांड है सकी इतने के बस अपन वक्तव्य। भारतीय जनता पार्टी की तरफ से भारत माता की जय। सबसे पहले तो हमनी के यहाँ जे उपस्थित हमनी का युवक एसटी मोर्चा का प्रेसिडेंट बलिराम दा, हमनी का माल पश्चिम मंडल का प्राक्तन जीएस हमनी का सपन कौर काकू और हमनी का यहाँ तुषार नायक जीपी मोर्चा का हमनी का जीपी का मेंबर और सब अपन अपन कार्यकर्ता जितना कोई जुमा हुई है सबका धन्यवाद। आज हमने कर यहाँ युवा मोर्चा का एसटी मोर्चा का जो कमेटी गठन रहे से कमेटी में शायद अच्छा से खबर नहीं पाए हुए से आदमी ठीक से नहीं आए तो आशा करो बिकर आगे बोली और एक बार खबर करी और आदमी उपस्थित हो पाए एक आशा करो। और आज टीएमसी से बीजेपी करे कर मतलब का है आई सबे हर जाता था 7-7 फुट कर 2500 का नोट भेटा थे ओ पार्थो चट्टोपाध्याय घरे फिर इन्हें हो गया अनुब्रत मंडल गोरेश्वर में धरा गया। ये व्यक्ति को तो जे के ऊपरे कर सके तो जानो थे लेकिन ग्रास लेवल में भी हमने के यहाँ चोरी हो जे ग्रास लेवल का जे चोरी होते सके सब हर जाना 100 दिन कर दुर्नीति से लेके सब किछु दुर्नीति है। 100 दिन कर काम के का करत रहे जे काम नहीं करा तो उन्हीं के 50-50 दो सेकार में किंतु हमनी कर आदमी मन भी शामिल है जे कि मोके भीतरे बैठा के देवा आधा तो है आधा मोय तो से चक्कर चलते आई हमनी कर किंतु बीजेपी कुछ भी बोलत रहे तो टीएमसी वाला कर जे नेता मन रहे तो पब्लिक रहे नहीं सुनत रहे। जब से 100 दिन का काम बंद होला, केंद्र कमेटी बंद करला से गए से हमन के यहाँ बीजेपी के बात भी सुनते हैं आदमी, आप दुई को बात भी कहते नहीं टीएमसी चोर है। तो यहाँ दुई को बहुते बात है, एखानी सन कोनो बात करे का हमनी का लंबा काम लेट नहीं के और हमनी के तरफ से शुभकामनाएं जाना हमनी का बलिदा के जे कमेटी गठन अलग से करता। बहुत बहुत धन्यवाद। यह कह के मोर